Recording by Sargama Studio, Bodh Gaya. जागी गेले परती माँ दुल्हन के मिली गेले रंजीत जैसंदू लहवा गे माई गुरुआ गाँव से आइलै बारतिया से जागी गेलै दुल्हन के। गुरुआ गाँव से आइलै बारतिया से जागी गेलै प्रतिमा दुल्हन के। भगिया गे माई से मिली गेले रंजीत जैसन लहवा गे माई से मिली गेले रंजीत जैसन लहवा गे माई। जागी गेले परती माँ दुल्हन के मिली गेले रंजीत जैसंदू लहवा गे माई। ना जाने कावन भगवान के पूजली सुंदर सुशील घर बार दोनों पवली। ना जाने कवन भगवान के पूजली सुंदर सुशील घर बार दोनों पवली। शीशनियन चमकेला रंजीत के सूरतिया से जागी गेले प्रतिमा दुल्हन के। शीशनियन चमकेला रंजीत के सूरतिया से जागी गेले प्रतिमा दुल्हन के। भगिया गे माई से मिली गेले रंजीत जैसन लहवा गे माई से मिली गेले रंजीत जैसन लहवा गे माई। जागी गेले परती माँ दुल्हन के मिली गेले रंजीत जैसंदू लहवा गे माई। नया सफारी चढ़ी रंजीत दुल्हा आइलन ग्राम किशुनपुर में हलफा मचैलन। नया सफारी चढ़ी रंजीत दुल्हा आइलन ग्राम किशुनपुर में हलफा मचबलन। लिखलन गुलशान गीतिया गावै दिलीप राजवा से जागी गेले प्रतिमा दुल्हन के। लिखलन गुलशान गीतिया गावै दिलीप राजवा से जागी गेले प्रतिमा दुल्हन के। भगिया गे माई से मिली गेले रंजीत जैसन लहवा गे माई से मिली गेले रंजीत जैसन लहवा गे माई। Recording by Sargama Studio, Bodh Gaya.